रउआ सब लोग के हाथ जोड़ के नमस्कार करतानी। वीडियो देखे खातिर दिल से धन्यवाद करतानी। आज का गीत जो लेकर आइल बानी बहुत सुंदर नाच गीत है। जरूर झूमम लोग। कमेंट में लिखी लो कि झूमर गीत कैसन बा। महंगाई के जमाना आइल बा। महंगाई के जमाने के अनुसार भौजी का कहतरी ननद रानी के उपहार में भेजे खातिर जरूर सुनम लो। खेत मिलल सरकारी बलमोतर कारी बोआद हो कहतरी का तरकारी लगावा तारी सुनी लोग। खेत मिलल सरकारी बलमोतर कारी बोआद हो खेत मिलल सरकारी बलमोतर कारी बोआद हो तरकारी बोआई द तरकारी बोआई द तरकारी बोआई द तरकारी बोआई द जमीन मिलल सरकारी बलमोतर कारी बोआई द हो जमीन मिलल सरकारी बलमोतर कारी बोआई द हो कहतरी पहिले पियाज टमाटर लगाइब पहिले पियाज टमाटर लगाइब टमाटर लगाइब पियाज लगाइब ननद के भेजब ससुरारी बलमोतर कारी लगाइब हो ननदो के भेजब ससुरारी बलमोतर कारी लगाइब हो तरकारी लगाइब तरकारी लगाइब तरकारी लगाइब तरकारी लगाइब खेत मिलल सरकारी बलमोतर कारी लगाइब हो खेत मिलल सरकारी बलमोतर कारी लगाइब हो कहतरी अपने सैया जी से सबसे ज्यादा टमाटर और प्याजे महंगा होखेला। अगर हम ननद के भेजम तो बड़ा खुश हो जाई हैं। कैसे कहतरी प्याज टमाटर ननदो जे खोई है प्याज टमाटर ननदो जे खोई है ननदो जे खोई है हो ननदो जे खोई है भैया के दी है कुछ निशानी बलमोतर कारी बोआई द हो अपना भैया के दी है कुछ निशानी